presented by Videsi Lal Entertainment. Balaji Recording Studio, Jadavpur. केने केने जाता रे चलता ना पता कितना राता मी के लिखल हा केने केने जाता रे चलता ना पता कितना राता मी के लिखल हा कजौनी हमारा के डाटा हो बता रही हो जगहिया भागा मान के दिहल हा कजौनी हमारा के डाटा हो बता रही हो जगहिया भागा मान के दिहल हा। Presented by Videsi Lal Entertainment. Presented by Videsi Lal Entertainment. झूठो ही के करा तारा राजा जी चोध हो नहीं खे बुझात तनिको बारू गोरिया सूद हो झूठो ही के करा तारा राजा जी चोध हो नहीं खे बुझात गोरिया बारू तनिको सूद हो सब कुछ जान गईनी जदियो के गोरी बोल जियल कवन जियल हा कजौनी हमारा के डाटा हो बता रही हो जगहिया भागा मान के दिहल हा कजौनी हमारा के डाटा हो बता रही हो जगहिया भागा मान के दिहल हा। बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो, जादवपुर। हाला जानी करे मोती जहर खिया के दूध किस पे दौलती से कहते हम जाके सुन ले हाला जानी करे मोती जहर खिया के दूध किस पे दौलती से यीशु कहते हम जाके विदेशी लाल यादव है गाली पर निशानी बोला कवाना के दिहाल हा कजौनी हमारा के डाटा हो बता रही हो जगहिया भागा मान के दिहल हा कजौनी हमारा के डाटा हो बता रही हो जगहिया भागा मान के दिहल हा। बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो, जादवपुर।